रजवट रो चारण गुरु चारण मरण सिखाय, बलिहारी गुरु चारणा जिण तक सरग मिलाय। खेती पाती वीणती मोरों तणी खुजाळ, पर हाथों नहीं सुधरे खुद के खुद संभाळ। दिन पलटे दिशा पलटे, पलटे हाथ कबाण, चंद कहे पृथ्वीराज ने, थारो दिन पलट्यो जे हाण। 4 बांस 24 गज, अंगुल अष्ट प्रमाण, तहां सूतो सुलतान मत चूके चौहान। शब्दों मार्या मर गया, शब्दों मोड़्या राज। ज्यों शब्द विचार्या, वोंरा सरज्या काज। 12 ने बुद्धि, 16 ने कला होय, बीसे ने ब्रज बजियो, तो भलपण काहे में होय। के फेरी फिरतो बाबो आयो, झाड़ू काढ़ती बाई। उमर में तू छोटी लागे, गीगो कठा सूं लाई। गीगो म्हारे पति रो है और म्हारे लागे भाई। इए आड़ी रो अर्थ नी आवे, बाबा काले फेरी ने मत आई, बाबा काले फेरी ने मत आई। एड़ी मारवाड़ी कहावतों है और बहुत सुंदर है, हुण्या करो इयां ने, और इयां में ज्ञान रो भंडार भरियोड़ो पड़्यो है। पछे के चाले दड़बड़ चाल, दीसती डाकण दीसे, रोंधे धान कुधान, पीसणो मोटो पीसे, दळिये रा दो फाड़, थूक दे रोटी सौंधे, नहीं घाघरे घेर, न कोंसळी कस बांधे, उघाड़ो राखे ओजरो, आडो नी राखे पलो। गिरधर कहे कविराज, एड़ी लुगाइयों में तो कंवारो ही भलो, एड़ी लुगाइयों में तो कंवारो ही भलो। एड़ो गिरदान जी बाजी वो कह्यो है।